कहाँ से गिर लई हो। अरे ये ना कहवे गिर सकता अल्लाह कर झूलनिया के और ताली बजा के सब जिनकर जिनकर हाथ खाली है झूलनिया के धक्का पलम कलकत्ता पहुंच गए झूलनिया के धक्का पलम कलकत्ता पहुंच गए पलम कलकत्ता पलम कलकत्ता पलम कलकत्ता पलम कलकत्ता लागल झूलनिया के धक्का पलम कलकत्ता पहुंच गए लागल झूलनिया के धक्का पलम कलकत्ता पहुंच गए। सुमन भाई की तरफ से 101 रुपया का पुरस्कार भेटल सुमन भाई के स्नेह के लिए बहुत बहुत धन्यवाद। तो कहबै कि कहां से गिर लई हो हम तो उचिते कहबै ना कहां से गिर लई हो अमा छरदानी सुकल पिया कहां से गिर लई हो अमा छरदानी सुकल पिया शिवानी जी आदरणीय प्रवीण झा जी के सौजन्य से हो 501 रुपया पुरस्कार से पुरस्कृत किया गया प्रवीण बाबू के स्नेह के लिए बहुत बहुत धन्यवाद। नाम हम बुझलो कैलाश भैया आप कैलाश भैया से हो बहुत बहुत धन्यवाद। चली और ये कहवे कि अंगना गिर लई टिकवा ओ सोरे गिर लई नथिया ओ सोरे गिर लई नथिया पलंग से गिर लई हो जी पलंग से गिर लई हो अमा छरदानी सुकल पिया पलंग से गिर लई हो अमा छरदानी सुकल पिया सासू पहिले टिकावा नदिया पहिले नदिया सासू पहिले टिकावा नदिया पहिले नदिया नदिया पहिले नदिया सुसिन के मिल लई हो सुसिन के मिल लई हो लेकिन तो हमर कहना अलग छे हम की कहै छै से बुझलिए आ सुसिन से छिनबई हो सुसिन से छिनबई हो अमा छरदानी सुकल पिया छिनबई हो अमा छरदानी सुकल पिया कहां गिर लई टिकावा कहां गिर लई नथिया कहां गिर लई नथिया कहां से गिर लई हो कहां से गिर लई हो अमा छरदानी कहां से गिर लई हो अमा छरदानी सुकल पिया कहां से गिर लई हो अमा छरदानी सुकल पिया कहां से गिर लई हो अमा छरदानी सुकल पिया कहां से गिर लई हो अमा छरदानी